रामरक्षास्तोत्र। श्रीगणेशाय नमः। ॐ अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुद्धकौशिकऋषिः श्रीसीतारामचन्द्रदेवता अनुष्टपछन्दः सीताशक्तिः श्रीमद्हनुमानकीलकं श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्रजपे विनियोगः। अथ ध्यानम्। ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाकारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमुरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्। चरितं रघुनाथस्य षट्कोटिप्रभस्तरम् एकैकमक्षरं पूसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूनधनुर्बाणपाणिनक्तं चरान्तकम् स्वललिया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठे प्रज्ञा पापघ्निं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशरात्मजः कौसल्येयो दुषः पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधि पातु कण्ठभरतवन्दितः स्कन्धे दिव्ययूथ पातु भुजे वगेशकारमुख करौ सीतापतिः पातु हृदयं जामग्नजित मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशः कटिः पातु शक्तिनी हनुमत्प्रभुः उरुरगुत्तमः पातु रक्षकूलविनाशकृत जानुनी सेतुकृत पातु जङ्गे दशमुखान्तकः पादो विभीषण श्रिद पातु रामखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृति पठेत स चिरायुः सुखी पुत्री विजयी विनयी भवेत् पातालभूतलव्यो न चारिणः शब्दचारिण न दृष्टमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिमुक्ति स विन्दति जगजैत्रैकमन्त्रेण रामनामभिरक्षितं यः कण्ठे धारयतस्य करस्ता सर्वसिद्धयः वज्रपञ्जरानामेदे यो रामकवचं स्मरेत अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम् आदिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः आरामः कल्पवृक्षाणां विरामः सकलापदाम् अभिराम श्रीलोकानां रामः श्रीमानसनः प्रभुः तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलौ पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तो तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रो दशरथस्तैतो भ्रातारो रामलक्ष्मणौ शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठो सर्वधनुष्मतां रक्षकूलनिहान्तारो त्रायतानो रघुत्तमौ आत्मसजो धनुषा विशुस्पृशा वक्ष्या शुकुलीशं संहिनो रक्षणाय नम राम लक्ष्मणा वग्रतः पथि सदैव गच्छताम् सनद्ध कौचिखड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः रामो दशरथीः शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्सः पुरुषः पूर्णकौसल्यो रघुत्तमः वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः
जानकी वल्लभः श्रीमान् प्रणये पराक्रमः इत्येतानि जपन् नित्यं मद्भक्तः श्रद्धान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं साम्प्रप्नोति न संशयः रामं दुर्वरश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नानाभिर्दिव्यैरत्ते संसारिणो नरः रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्सं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्ति वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतेय नमः श्रीराम राम रघुनन्दनं राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रंकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भवं राम राम श्रीरामचन्द्रो चरणौ मनसा स्मरामि श्रीरामचन्द्रो चरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचन्द्रो चरणौ शिरसा नमामि श्रीरामचन्द्रो चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचन्द्र स्वामी रामो मत्सखा रामचन्द्र सर्वस्व मे रामचन्द्र दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुति यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं वनरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरमतं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोज्वं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कुजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखां वन्दे वाल्मीकिकोलिकम् आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीराम भूयो भूयो नमाम्यं भर्जनं भोबीजानां मर्जनं सुखसम्पदाम् अर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनम् रामो राजमनी सदा विजेते राम रमेश भजे रामेणाभिहिता निशाचरचमो रामाय तस्मै नमः रामो नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलः सदा भवतु मे भो राम मामुद्धरम् राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्रीसीतारामचन्द्रार्पणमस्तु।